काहिरी पड़ी हाँ ना ये गले यार डेट पळैलानी कल पुको साधु वालो हेले मुआ को छुइले आउ गो मदे भी रहइबो सारा मुआ को खुजी आइची सारा जदी मोर जा हबो सारा की प्यासी बेली मते खुजिया पाई अरे सारा एमित्ता जुधा मानो किए माइला किरे हां एमित्ता जुधा मानो कार सासला मारिया पाई अरे वाह कांडेले एकी एमित्ती आइची बंदूक और राम दिया गोली फुरे क्या देखिबा और तिगाई अच्छी आको माने उजे मारी छी जदी पाई एमिति फुटा फुटेई आगो पटु फुटेई पछ पटु बाहर फुटी दबा पहुंची को बसी जाइथे डाकी दला होय बाबा छोरा काला डाकी छोरा डाकी डाकी मोटर टिसु खान सुनी क्या होय बाबू ओ बाबू साबोर छोरा इटा गांडुआटा अरे वाह और तिगाई अच्छी आको माने उजे मारी छी जदी पाई एमिति फुटा फुटेई आगो पटु फुटेई पछ पटु बाहर हैला फुटी दबा पहुंची को बसी जाइथे डाकी दला होय बाबा छोरा काला डाकी छोरा डाकी डाकी मोटर टिसु खान सुनी क्या होय बाबू ओ बाबू साबोर छोरा इटा गांडुआटा अरे वाह तमौ को सुबा जाउनी ये सॉरी तार बाके ये नंबा और को इत्ती तार को इत्ते गुरे ओहो बाबा तमे जिया बसी छ जति आरे न उंडीबो 6 राउंडिया गोली खाली ह करिबी पेली हेइ जिवो हैला एटी सुन ना ए सा गालुआटा रे फुल गालुआटा 1 2 3 कला सियारे उंडी खाबो माने फुटेइबी जीवन पड़ेबो गणी दबा हो 1 2 3 आ गोड़िया सुंदरिया रे इतरे गोड़िया सुंदरिया उठा स्टैंड अप तमे किए को करूच वाह अरे फुटेई देबी मु दासरथी नाय हेलोनी पखारसी ना दासरथी फलरे कोंडी ना कप नले फुटेई देबी सूर्यवंशी पुणी थर कलनी मु दिव्यवती देखी तो अंगनबाड़ी ना कहलु अंगनबाड़ी रघुपति कामा कुनी ये बाया को मु डबल बाया फोन दे कल ना अंगनबाड़ी ना रघुपति ना दिलेशपति ना चाहपति ओ भलरे को ए मानकु माइला के तमे मारिच सोलाटा घी गालुआटा सोला मु ताको पिए ये कोइना तू मारिचु बुआ
ଭଲରେ କହ ନହେଲେ ବାଡେଇ ଖୋଲା ଝାଡା କରିଦେବି ହେଲା ତୁମ ବସ୍ତାଟେ ତ କଣ ଦେଖିବି ବସ୍ତାଟେ ତ ଫିଟିଗଲା ଆଉ କଣ କରିବି ବାବା ଭଲରେ କହ ଏମାନେ କିଏ ମାଇଲା ମୁଁ ମାରିଛି ତୁ ମାରଛୁ এটা পিম্পুড়ি নেখা দেখাও কইলে মু মারিছি এই ভলরে কহ କହିଲି ପରା ମୁଁ ମାରିଛି না ভলরে কহ ମୁଁ ମାରିଛି তু মারছু কাই মারছু ସେମାନେ ଭୁଲ କଲେ ଦଣ୍ଡ ପାଇଲେ সে ভুল করলে মার দেলু এই শাস্ত্র তো পাড়ে বি ভুলা ধারা কর দেবি জানছু হ্যাঁ ভলরে কহ না କହିଲି ପରା ରଘୁପତି রঘুপতি तू मते चिन्ह तुम किए ତୁମେ କିଏ अरे रे मूर्ख जटिया अरे फटू अपन तो भांगी देवी रे अरे रे मूर्ख जटिया अरे जहा कलु कलु लकटा काटिलु ते आउ को दिन सदा मिलला काटिया अरे कानटा काटिलु कि भागी रे अरे अरे बाप भरे गलणी बसी भाभी के खसी बसी गुरु करी देवी फुंगुरु फूल पतित फूल अरे मोटे टुंगुरु करी देवी फुंगुरु अवस्था देखिले तुझी बुडरी रे अरे अर्थ 40-50 जानी देखिबू देखिबू तू जानी न तू देखिबू केमिते अस्त्रांग देखिबू एरा कौन दे कहलू ଖର୍ଗ खड़ग हाँ जानी ना खड़ग खड़ा खड़ा टूटा काठे तू हरि बड़ এটা এক নম্বর এটা কোন ଧନୁ ধনু তোরা তো দেহ করে কইছিস ওটা ধনু হ্যাঁ এটা দিস ইজ মাই কাণ্ড হেলা দিস ইজ মাই কাণ্ড আরে শরদ আছে মোর নাই রে হ্যাঁ ও হও শরদ পকেই দে গাই এটা 2 নম্বর 3 নম্বর এটা কোবস্ত্র এটা মু নিজে জানিনি কিন্তু চতুরাই ধরি পড়াই হেলা কিন্তু বুঝিয়াছি এ যদি পেটর ধরে দিব উটা আগে সবু দুই যাই গাইবা হেলা ও হও লেট করি না হেই যাও ତୁମେ ଝିଅ ପାଇଁ ଆଗେ ଆସ আস
ଖାଲି ଧୂଆଁ ମହୟ କରିଦେଲୁ ବାଣ ଫୁଟେଇ ଆସିବୁ ତତେ ଦେଖିବୁ ମୁଁ କେମିତି ବାଣ ଫୁଟେଇବି ଦେଖିବୁ ତେଲ ଦେଖ ଏମିତି ଧରିବୁ ସୁପା ଯାଉନି ରେ ପୁଅ ଲେଟ୍ କନା ଭଲର ନାଟା କର ରହିଯା ଭଲରେ କଲେ ଫୁଟେଇ ମରିଯିବ ମୋ ନା ଶ୍ରୀରାମ କଣ ହେଲା ଶ୍ରୀରାମ ଶ୍ରୀରାମ ପ୍ରଭୁ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ପ୍ରଭୁ ହେଲା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି କାହିଁକି କାହିଁକି ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭୁଲ ଯାଅ ଯାଅ ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିଦେବି ନାଇଁ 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 ଭାବିଛୁ ଯାଉ ଯା ମୁଁ ଜଣ କ୍ଷମା କରିଦେଲି ଭଲରେ କୁହ ତୁମ ବସ୍ତା କେତେ ନାଇଁ ଏଇଟା ବାଳକ କୁହନି ପ୍ରଭୁ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ହଁ ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିଦେଉଛି କ୍ଷମା କରିଦେଲ ଏମିତି ନ ଏଇଠି ନିଜ ଉପରେ କହିବ ହଁ ହଁ ଯାଅ ତ ମୁଁ କ୍ଷମା କରିବି ହେଲା ମୁଁ ଯାଉଛି କ୍ଷମା କରିଦେଲେ ପଳଉଛି ଏଇଠି ମୁଁ ବି ତମକୁ କ୍ଷମା କରିଦେବି ପ୍ୟାଣ୍ଟ ଖସିଗଲା ତ ଆସୁଛି ନମସ୍କାର ଗୁଡ ନାଇଟ୍